बताओ दिन भर देखा तारा बुढ़वा के खासत रहो तो बुढ़िया मर गल त इहो के बजे मर जाई परेशान करके रखते बा। हम तो परेशान हो गइल बानी बुढ़वा से मरियो बिलात नहीं खिनती है। देखो तो खाली दिन भर ठासते रहता बीमारी के रोग धइले बा 75 का बढ़िया के चलते फरते चल गई बूढ़ी आई कोनो जाला तो कपार पे मढ़ा के बैठल बड़ी आ दू गो एगो ऊ बाड़ी ना काम उनका से एगो कराता ना उनका से कराता। दिन भर हम ही कर में एगो तो माई बाबू दे के बियाह कइलन आ कइलन कि कोई हमारे करे वाला नहीं के एगो मरद बनगे तो वो सही नतिया हमरा के कुछ ना जाने लगे जब देखो तब हम ही कर। आज तो बताइए देता दी अरे भगवान अरे उठा लो हमके हो बाबा। ए बूढ़ी अब लगा था तोहरे लंगे आओ थे हम तुरंत अपना लड़का लड़की के शादी करे से पहले ही मर जाए का तरे भैया। का हो बाबूजी दवाइया ना पीनी है? अरे पी लेनी हो बेटा बैठा दवाइया पी लेती तो ठीक हो जाती। अरे बड़ी हाफ चढ़त अरे बच्चो पी ली दवाई पीनी है। दवाई पियनी अरे भैया दवाई पियनी बुलाते ना हो कन्या की ऊ कर ये प्रतिमा रे घरियो खियान ओकर के बुलावा बुलावा ओकर के बचियो ए बचियो आवती बाबूजी अरे आवा हो लो पानी दवाई ना पिलाओ ना कब से गनी हो पानी ला पानी पियनी दवाई पी लेनी छोड़ दा पी लो कतनो दवाई पिया था कुल खोखिए न जाता रे। बाबूजी सुनो ना तू जल्दी से ठीक हो जाना हमने के कैसे रहम जी हम माये चल अब जिया अब ना जिया का तरे बच्ची ना बाबूजी ना सुन बात ना कहीं बाबूजी अम्मियों के का अरे बाबू हम तो के बहुत बताओ बाबूजी छोटी के बता माई के प्यार मिलवे ना कर अब बड़ो करी ना तो तू का भइल बाबूजी का हो पतो का भइल? अरे बड़ी हो आप चढ़त हो मर न जा हम तो चाहत हैं कि तू मर जा। काहे रोत है बिची जी? बाबूजी के बहुत तबीयत खराब है। तबीयत खराब बढ़ गई तो दवाई दियाते बहु हमर भतार ला के देते बढ़ गई तब का इनका दिक्कत बढ़ गई मरत नहीं खा ना। ठीक है ऐसे काहे बोलो ताड़ हो बताओ ना हमके सुताव रे का बोलत है ठीक है ना बात है चढ़ के का सुतो तो रहत तड़ बाबूजी के हमारा ऐसे बोलत तड़ तारे बाबूजी मर जस हमार बाबूजी के काहे देखा हमार बाबूजी के ना तो हर बाबूजी मर जस बूढ़ी मर गई तो ई का करियन जी के हमार माई जिंदा नहीं है। अपने मेरी ए पतो यार अबे हम कमा कर रखली हमर लइका लइकी खइया ऐसा जान बोला हो का कर दें बाबूजी? अरे ऐसा जान बोला लइकी के हमारे हो जब तक जियत हई ऐसे ना बोला जैसन बेटा जैसन रह रहा बाबूजी देखो तड़ ना बाबूजी कैसे बोलत तड़े ए बच्चो अरे यार बाबू यार कहत हई अब हम ना जियब लगत ना बाबूजी ना सुनती आई एगो वादा कर हमसे एगो वादा कर चाची बाबूजी अरे हम मर जब तो हमरा लड़की के बियाह करा देबे निमन से एगो वादा कर हमसे करा दे। ए बाबूजी हम भले कुंवारे है जे राम लेकिन बियाह मत कर। अरे ई दुनिया के रीत है बेटा अब हम ना जियब लगत है। ऐसा न कहीं बाबूजी ए बच्चा ये बाबूजी हम तो के एगो हमसे वादा कर कि हमरा लड़की के बियाह कह के आ एकरा के ससुरा भेजा देबा। हां बाबूजी करा दे रोटियां का बाबूजी बाबूजी ना करे बाबूजी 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 ए बाबूजी बाबूजी का भइल हो ओ बाबूजी का भइल बाबूजी के? हटाई गले बाबूजी के मन मत रहो बाबूजी के मन ले ले ना ई का कर दें बुच्ची जी? बाबूजी उठ मर गई हमार करे से तो शाम के बाबूजी उठ लइका बन के तू
जिंदा रह तो कहियो ही करेंगे पानी ना देवत रहो बाबूजी नहीं हटाने कौन बात नहीं के भैया अब हम लेके के बाहर रहियो भैया मत रहेंगे रोले रुकी जा भैया फोन करके आवे चला हम कहे के रोए जा अब तना फ्री के आंसू हो गइल बड़े मर गइल तो मर गइल ए बाबूजी मारे छोड़ के चल गए तू चल गइला बाबूजी बाबूजी ए बाबूजी तू चल गइलो तब आऊ हमके बहुत याद आवंदा हमने को कैसे कैसे दोनों भाई बहन घर में रहता नहीं जा वो तो हमनी के जाने नहीं जाया बुची न रो हम बानी ना शादी बियाह सब कर देले न रो बुची हमारे तो बियाह हो जी हम तो अपन ससुराल जाए तो खुश रहम हम खेती बाड़ी सब करके बियाह शादी करा देम तारा के बना के किया यो भैया हम अकेले बना लेम तू ही बतावा कोई के तरह दे अकेले जिंदगी जी बतावा तो भैया सुना पहले तू अपन बियाह कर ला क्या बुची हम तार करम बाबूजी वादा कइले रही भैया देखो वाला दिल ना तो का हो गए हां सब कर लेम बाबूजी के मला एको महीना नहीं के भइला टूट न धरा त लागत कि सब बीत गइला तब टूट न धरा तरुए ऐसे कहे बोलत भौजी भौजी ऐसे आज चुप रहा भौजी भौजी कइले बड़े मगरमच्छ के आंसू बहावत तरुआ भौजी भौजी करत तरु देखो तोहरे दर्द बा हे भगवान हमरा दर्द नहीं के हम बुढ़ऊ रहतन बुढ़ो पेंशन मिलत है तो कोई से करत रहन हमरा नहीं के बुझाते ढेर रे बुझातन रे चले जा चुपचाप हम काम करे जा काम कर ए जगह टूट न झाड़ तड़ू रौरे के कइले बानी जाने ने कुदारी उठाइए जाके जा तनी भौजी लगी भैया से बंद करो काहे है भैया तार खइयन खाली बैठ के भैया कमा के धइले का बन तार बाबू की खइबू पूरा जिंदगी बैठ के ओने ले जाके बिया गुंगले करके भट देम जाइए से काम करा होने बताओ बुढ़ावा तो मर गइल अब इन्हीं के कैसे करम आ एगो भतार बढ़ गए तो ओकरा बुझाते नहीं जब देखो तब कहते कि बुचिया के खियलो पियलो मेहरानू के तो कभी करते नहीं खे कि खइलाऊ कि ना खइलाऊ आज बतावते बनी कर जे काहे अब हम हमरा से काम ना होई जा तनी लहसुनिया न रोप देले बाड़ी भौजी ना करली ना कि तनी पटा दी आही देख ल ई नहीं कि कहत ना खुदिया से झाड़ के आई जे सबे तू कर देली जा तनी ओकरा खुरपा दे बनिया डाल देती ना त पड़ जाई त बैठ जाला धान मारत ताटे ए महारानी तारे के झाड़ू लगावे कहल हई लहसुन पटावे के ना आज चलल बड़ू लहसुन पटावे काले ना पानी रहल हई लहसुन चला देबू भौजी ऐसे कहे करत देलो ऐसे कहे करत तारू हो काहे ना तू मर भी लागल लड़ू बापा के साथे हमरा के खइबू चबाइबू जाके ओने झाड़ू लगाव अन्ना लगेबू तो मसाला पीसा होने जाके बताव कोनी झाड़ू लगावे के ताई लहसुन पटावती काले लहसुन पटैले रही लहसुनिया के बताव खराबे ना हो जाई सड़ जाई यही में गल जाई चलो ताजे बताइए जा तनी मसाला हम काहे के पीसी आ ऊ का करी हसन भाई बहिन आज उनके रे पिसवाई मसाला काट दे तनी आ उनके फिजन पीसियन काहे ना पर मोल माई या बाबू ही करे हम बना बना के खियाई में उन जना खा खा के हाथी होयन जा आकाश ए आकाश का भौजी का भौजी करे बड़ा हे ना कहां गइल हो ओ बेटा हुआ गए रही घूमे खाली मकाड़ा मारत रह जब से बाप मरलन तब ले एकदम एथुए हो गइल काची होइल लफुआ मत बनाई मसाला पीस बाद में बताई तारा के काची बनल बड़ा रघुए ना पी सकी ना आई हे दादा होय जे कभी तो के हमरा से जबान लड़ मारम हिच के सच मसाला पीसा ना तो हई दई बना लोड़ा आ धके छी के पूछे दे चल मसाला पीसा बताव हम बनाते बनाते कहल गइल बा हम करते करते मरी कोई खाते खाते मरी होय देखो दिन भर खाता हो जा भाई या बहिन हमरा से जबान लड़ावत यही जब बानी ये जी के पीस एकदम चिकन पीसी है ये गो मसाला नीचे ना गिरे के चाहिए गिर जाए ना तो 10 तबड़ा के मारम देखत रहियो तू आ ऊ के जन
धइले बिया कहल गइल ना बिना माई बाप के बेटी हरामी होबे करी सन हुए बिया करी आवत उनका के खाए के देता नहीं आगा में खा के जुड़ा जी आवत का बतावत हो गइल हो भौजी हो गई देखी भाई रूखर पिसले बड़ा ऐसे ना मसाला पीसी ना कैसन पिसाला अभी आव लगा और पिसा के में ही ना तोरा बड़ी तेज बा देखे के बा कहल गइल आधर लंगा गुंगा बही आ ना तो बड़ी दिमाग के तेज होला सन ओए भौजी तीन के कहल नहीं पीसे के ना हो भौजी छोड़ी का हो का कइले बड़ा हां काहे कुछ तनी कुछ को तो धक्का फेपलिए दाबे मर छिबा असै पिसला जाई है सौटा भागा है से परेशान करके धा देले बड़ा खाली खइए जा आवे तो हम जना खाए खियावत ना पानी ले लेबा ना कुछ नमस्कार प्रणाम नाम आकाश कुमार नमस्कार प्रणाम हम प्रतिमा सिंह और देख रहे हैं वीडियो बनावे के संदेश ई रहे कि सौतेली कर ये हमार भौजाई रहली है माई बाबू नहीं खान तो कोई टूर कैसे ना करे के चाहिए मान तनी कि ओकर माई बाप नहीं के त माई बाप भाई भौजाई होखिलन माई बाप बन के रहे के चाहिए। नमस्कार प्रणाम हम चिरकुट बाबा टू आप सभी भोजपुरी दर्शक के गोड़ छू के गोड़ लागत है हमनी के एगो कॉमेडी वीडियो देखल है जौना के वीडियो बनाए के खास मकसद ये रहला कि एकरा लेखा कुल घरवा में जोन है कुल भौजैया बाबूजी नमस्कार प्रणाम हम मंजू सरगम देखी वीडियो बना के ये संदेश है कि अक्सर ऐसा समाज में हो तड़ी हुए हमनी के दर्शैलन या देखैलन जा ना करे के चाहिए। अगर हमनी के वीडियो अच्छा लागल तो दिल से लाइक करी शेयर करी और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं कि हमनी के वीडियो कैसा लागल।